ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत सरकार डहार ले रोजगार मेला के तहत तीसर चरण के अंतर्गत काली 20 जनवरी के रायपुर समेत देश के आने-आने जगह मन म रोजगार मेला के आयोजन करे जाही। प्रधानमंत्री वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया ले होही शामिल। प्रदेश के निजी मेडिकल कॉलेज मन म प्रवेश अउ फीस विनियामक समिति ह आने-आने पाठ्यक्रम बर फीस तय कर दे हे। अउ प्रदेश के सरकारी अस्पताल म काम करइया करीबन 3000 जूनियर डॉक्टर मन ह दुगुना छात्रवृत्ति के मांग ल लेके आज ले करीन हड़ताल शुरू। अब समाचार विस्तार ले। युवा मन ल सरकारी नौकरी देवाय के उद्देश्य ले भारत सरकार डहार ले ये बेरा देश के आने-आने जगह मन म रोजगार मेला के आयोजन करे जावत हे। ये रोजगार मेला के तीसर चरण के तहत काली 20 जनवरी के रायपुर समेत देश के आने-आने जगह मन म रोजगार मेला के आयोजन करे जाही। देश के कतकोन जगह के संग राजधानी के पंडित दीनदयाल उपाध्याय सभागार म होवइया रोजगार मेला म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले शामिल होही। काली होवइया रोजगार मेला म केंद्रीय मंत्री अउ सांसद डहार ले नवनियुक्त उम्मीदवार मन ल नियुक्ति पत्र दे जाही। भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल अब प्रदेश के आने-आने जगह के दौरा करे के संग उहां के स्थानीय लोगन मन ले भेंट करके उंखर मांग अउ परेशानी सुनत हे। ये कार्यक्रम म काली मुख्यमंत्री ह बिलासपुर जिला म तखतपुर विधानसभा क्षेत्र के आने-आने गांव के दौरा करीन। खपरी गांव म ओमन ह स्थानीय अधिकारी के संग समीक्षा बैठका म कानून व्यवस्था समेत आने-आने मुद्दा मन उपर जानकारी लीन। श्री बघेल ह ग्रामीण क्षेत्र के स्कूल मन म शिक्षक मन के अनुपस्थित रेहे के शिकायत मिले म जिला शिक्षा अधिकारी ल अचानके जांच करे अउ अनुपस्थित शिक्षक मन के खिलाफ जरूरी कार्रवाई करे बर कहिन। ओमन राजस्व कार्यालय म पटवारी मन के उपस्थिति सुनिश्चित करे के संबंध म घलो अधिकारी मन ल निर्देश दीन। मुख्यमंत्री ह जूनापारा म सहकारी बैंक के शाखा खोले अउ खैरी म ट्रांसफार्मर लगाए जाय के घोषणा करीन। ओमन गिरधोना म उप स्वास्थ्य केंद्र के भवन निर्माण के ऐलान घलो करीन। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ल देखत राजनीतिक सरगर्मी बाढ़त हे। सत्ता पक्ष अउ विपक्ष समेत आने-आने दल आज जनता के बीच आने-आने मुद्दा ल लेके सभा अउ आंदोलन के माध्यम ले अपन सक्रियता बढ़ाय म जुटे हे। इही कड़ी म भारतीय जनता पार्टी ह राजनांदगांव जिला के खुज्जी विधानसभा क्षेत्र के कुमरदा गांव म मोर आवास मोर अधिकार अभियान के तहत एक जनसभा के आयोजन करिस। जनसभा ल संबोधित करत पार्टी के बड़का नेता अउ राज्यसभा के पूर्व सांसद नंदकुमार साय ह आरोप लगाइन हे कि छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार गरीब मन ल प्रधानमंत्री आवास योजना ले वंचित करत हे। ओमन कहिन हे कि प्रधानमंत्री ह ये बछर के आखिर तक देश के जम्मो बेघर परिवार मन ल पक्का घर दे के जउन वादा करे रिहिस हे, ओखर लक्ष्य राज्य सरकार के रवैया के सेती प्रभावित होवत हे। प्रवेश अउ फीस विनियामक समिति ह प्रदेश के निजी मेडिकल कॉलेज मन म आने-आने पाठ्यक्रम बर फीस तय कर दे हे। समिति के प्रमुख प्रभात कुमार शास्त्री के अध्यक्षता म होए बैठका म ये तय करे गे हे कि रायपुर अउ भिलाई के निजी मेडिकल कॉलेज मन म एमडी अउ एमएस बर करीबन 10 लाख रुपया प्रति वर्ष तय करे गे हे। उहें, ये पाठ्यक्रम के प्री क्लिनिकल पढ़ाई बर करीबन 8 लाख रुपया हर बछर फीस ले जाही। ओमन बताइन हे कि ये फीस म पढ़ाई के संग गणवेश, प्रयोगशाला, खेलकूद अउ आने-आने मद मन के फीस घलो शामिल हे। ओमन बताइन हे कि जुनवानी भिलाई स्थित मेडिकल कॉलेज म एमबीबीएस के पहिली 3 बछर बर करीबन 8 लाख रुपया हरेक वर्ष के फीस ले जाही। उहें, आखिर छमाही म करीबन 4 लाख रुपया शुल्क देना होही। अइसने ही रायपुर इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस म एमबीबीएस के पहिली 3 बछर बर करीबन 7.5 लाख रुपया हर बछर के फीस तय करे गे हे। इहां आखिर 6 महीना बर 3.75 लाख रुपया के फीस तय करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य म जम्मो सरकारी स्कूल मन म ये सत्र म शाला प्रबंधन समिति के तीसर बइठका काली 20 जनवरी के होही। ये संबंध म समग्र शिक्षा अभियान के प्रबंध संचालक ह जम्मो जिला शिक्षा अधिकारी, प्राचार्य अउ आने-आने अधिकारी मन ल निर्देश दे हे। बइठका म निपुण भारत अभियान उपर विशेष चर्चा के संग उपस्थित सदस्य मन ल निपुण भारत ले जुड़े शपथ घलो देवाए जाही। प्रदेश के सरकारी अस्पताल म काम करइया करीबन 3000 जूनियर डॉक्टर मन ह दुगुना छात्रवृत्ति के मांग ल लेके आज ले हड़ताल शुरू कर दे हे। जूनियर डॉक्टर एसोसिएशन डॉक्टर प्रेम चौधरी ह बताइन हे कि ओमन पाछू 2 बछर ले सरलग छात्रवृत्ति बढ़ाए के मांग करत हे, फेर उंखर मांग उपर राज्य सरकार डहार ले अभी तक कोनो फैसला नइ ले गिस हे। एखरे सेती जूनियर डॉक्टर मन ह हड़ताल म जाए के फैसला करिन हे। ये हड़ताल के सेती आज प्रदेश के आने-आने सरकारी अस्पताल मन म ओपीडी समेत आपात चिकित्सा सेवा आंशिक रूप ले प्रभावित रिहिस। फेर स्वास्थ्य विभाग ह वरिष्ठ डॉक्टर मन ल मरीज मन के इलाज बर जम्मो जरूरी सुविधा उपलब्ध कराए के निर्देश दे हे। रायगढ़ जिला म खरसिया थाना क्षेत्र के अंतर्गत बनाए गे एक ठिन निजी संयंत्र के ट्रेलर के चपेट म आए ले फटफटी सवार तीन झिन मनखे मन के मउकच म मउत होगे। ये तीनों मुड़गांव के निवासी बताए गे हे। ये हादसा म एक झिन आने युवक गंभीर रूप ले घायल होगे हे। घायल युवक ल रायगढ़ मेडिकल कॉलेज अस्पताल म भर्ती कराए गे हे। काली संझा कुनकुनी के तीर होए ये दुर्घटना के बाद स्थानीय लोगन मन ह राष्ट्रीय राजमार्ग म चक्का जाम कर दीन। एखर सेती बड़ देर तक यातायात प्रभावित रिहिस। पुलिस अउ प्रशासन डहार ले प्रदर्शनकारी मन ल समझाए के बाद चक्का जाम सिरइस। प्रदर्शनकारी मन ह जम्मो मृतक अउ घायल युवक बर उचित मुआवजा के मांग करिन हे। उहें, रायपुर के टिकरापारा इलाका म एक कबाड़ी के दुकान म विस्फोट होए ले 10 बछर के बालक के मउत होगे। घटना म घायल दू आने लोगन मन ल इलाज बर स्थानीय एम्स अस्पताल म भर्ती कराए गे हे। रायपुर पुलिस ह निगरानीशुदा बदमाश अउ आपराधिक तत्व मन उपर नकेल कसे बर आज बिहनिया छापा मार के बड़े कार्रवाई करिन हे। ये दौरान पहली बखत राजधानी म चाकूबाजी, लूट अउ चोरी समेत आने-आने अपराध म शामिल होइया करीबन 160 निगरानीशुदा बदमाश मन ल पुलिस ह सड़क म पैदल मार्च कराइन। अतिरिक्त पुलिस अधीक्षक अभिषेक माहेश्वरी अउ डीसी पटेल के अगुवई म 100 ले जादा पुलिस अधिकारी अउ जवान मन ह सामूहिक रूप ले ये कार्रवाई ल अंजाम दीन। ये कार्रवाई के दौरान पुलिस ह बस स्टैंड परिसर म 15 किलो गांजा के संग एक आरोपी ल गिरफ्तार करे हे। उहें, शहर के सात आने-आने जगह ले घलो 19 किलो गांजा बरामद करे गे हे अउ ये मामला म 11 झिन आरोपी मन ल हिरासत म ले गे हे। रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बताइन हे कि छापामार कार्रवाई के दौरान तेलीबांधा ले लेके खमारडीह अउ खमतराई ले लेके आमानाका तक आने-आने जगह मन म करे गे कार्रवाई म 60 आरोपी के तीर ले चाकू बरामद करे गिस। कार्रवाई के बेरा पकड़े गे जम्मो आरोपी मन ल जेल भेज दे हे अउ शहर के संवेदनशील इलाका मन म रहइया किराएदार के सत्यापन घलो करे गिस। प्रदेश के गाड़ी चलइया मन ल यातायात नियम के जानकारी दे बर राखे गे सड़क सुरक्षा सप्ताह काली सिरा गे। ये दौरान आने-आने जिला म पुलिस डहार ले रद्दा मन म बैनर, पोस्टर अउ संकेत के माध्यम ले यातायात नियम के जानकारी दे गिस। संगे संग गाड़ी चलावत बेरा जरूरी सुरक्षा उपाय के बारे म घलो बताए गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत सरकार डहार ले रोजगार मेला के तहत तीसर चरण के अंतर्गत काली 20 जनवरी के रायपुर समेत देश के आने-आने जगह मन म रोजगार मेला के आयोजन करे जाही। प्रधानमंत्री वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले होही शामिल। प्रदेश के निजी मेडिकल कॉलेज मन म प्रवेश अउ फीस विनियामक समिति ह आने-आने पाठ्यक्रम बर फीस तय कर दे हे। अउ प्रदेश के सरकारी अस्पताल म काम करइया करीबन 3000 जूनियर डॉक्टर मन ह दुगुना छात्रवृत्ति के मांग ल लेके आज ले करीन हड़ताल शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।